Recording Studio। बेटा लगा के क्रिया झूठो खेल गए हो पिया। बेटा लगा के क्रिया झूठो खेल गए हो पिया कि हमर घर में रखल दुनिया गोतनिया चोरल गए हो पिया कि हमर घर में रखल दुनिया गोतनिया चोरल गए हो पिया। बेटा लगा के क्रिया झूठो खेल गए हो पिया। हाँ खेल गए हो पिया कि हमर घर में रखल दुनिया गोतनिया चोरल गए हो पिया कि हमर घर में रखल दुनिया गोतनिया चोरल गए हो पिया। चोरल गए हो, चोरल गए हो। अभी आप DJ देख रहे हैं सावरिया म्यूजिक। सब फुटानी हो हमरा होया परेशानी हो, हमरा होया परेशानी हो, हमरा होया परेशानी हो। करे छ सब फुटानी हो हमरा होया परेशानी हो। तोहर छोटकी बहिन से हो देखल गए हो पिया। हाँ देखल गए हो पिया कि हमर घर में रखल दुनिया गोतनिया चोरल गए हो पिया कि हमर घर में रखल दुनिया गोतनिया चोरल गए हो पिया। चोरल गए हो, चोरल गए हो। माँ गायत्री Recording Studio। हरदो हमरा भेजाई हो देवर के संग लगाई हो, देवर के संग लगाई हो, देवर के संग लगाई हो। नहीं हरदो हमरा भेजाई हो देवर के संग लगाई हो। लड्डू लाल के उ तो फुसलल गए हो पिया। फुसलल गए हो पिया कि हमर घर में रखल दुनिया गोतनिया चोरल गए हो पिया कि हम